जब एक दिन सब जाने वाले जाएंगे, कुछ अपनी सजा को पहुंचेंगे, कुछ अपनी जजा ले जाएंगे। एक खाक नशीनों उठ बैठो, वो वक्त करीब आ पहुंचा है जब तख्त गिराए जाएंगे, जब ताज उछाले जाएंगे। अब टूट गिरेंगी जंजीरें, अब जिंदानों की खैर नहीं। जो दरिया झूम के उठे हैं तंकों से नटाले जाएंगे। कटते भी चलो, बढ़ते भी चलो, बाजू भी बहुत है, सर भी बहुत। चलते भी चलो कि अब डेरे मंजिल पे डाले जाएंगे। एक खाक नशीनों उठ बैठो, वो वक्त करीब आ पहुंचा है जब तख्त गिराए जाएंगे, जब ताज उछाले जाएंगे। अब टूट गिरेंगी जंजीरें, अब जिंदानों की खैर नहीं। हाणे तकीर करने लाए गुजारिश क्या तो पाकिस्तान जो चोटी जो मुकरर अवामी तारीख जो मरकजी सदर एडवोकेट असाए तवजे दिलनि जी धड़कन मोहतरम अयाज नदी बली साजन के तपोर जी खिताब कन तो नारे नारे बली जो हर दौर विराजो, हर दौर विराजो, अरे कीन विकाजो, अरे कीन झुकाजो, और नारे नारे और जिए जिए। मेहरबानी। अवामी तहरीक जा कायद मोहतरम रसूल बख्श पलीजो साहब, अवामी लॉयर्स फोरम जा सदर एडवोकेट रसूल बख्श ब्रोही साहब, ऐं हिन फोरम जे हवाले सां सभ खां वधीक सरगर्मी कंदड़, सॼे सिंध खे मुतहरिक कंदड़ ALF जे प्लेटफॉर्म तां एडवोकेट मुनवर जतोई साहब, GSN। इन प्रोग्राम में मूंखे ॿ दफ़ा गुज़ारिश कई दोस्तनि त ॿाहिरि हली मीडिया सां ॻाल्हायो। मुंहिंजो ख़्यालु हो त आउं वकालत जे हवाले सां शुरूआत कयां, पर ॿाहिरि KTN ऐं सिंध TV ऐं ॿियनि दोस्तनि जेका ॻाल्हि ॿोल कई, उहो जेको बुनियादी सवाल हो, सवाल इहो हो त हीअ जेके अमुन मार्च कल्ह थी आहे ऐं ॿिए जेके सरगर्मियूं पियूं थियनि कराची में, इन जे हवाले सां तव्हांजो छा ख़्यालु आहे? मूं मीडिया जे दोस्तनि जे ज़रिए सॼे सिंध खे मुखातिब थींदे चयो, वरी रिपीट थो कयां त इहा अमुन मार्च कहिड़ी अमुन मार्च आहे जेका कराची में क्लिफ्टन ते 2 तलवार खां 3 तलवार जे चौक ताईं कई थी वञे। माण्हू क़तल थियनि नाज़िमाबाद में, नागन चौरंगी ते, लालूखेत 10 नंबर में, अज़ीज़ाबाद में, तीन हट्टी में, कटी पहाड़ी वटि, शेरपाव कॉलोनी में, ऐं वज़ीर शर्जील मेमण, नसरीन जलील, रज़ा हारून, डिप्टी स्पीकर साहिबा, उहे हथ हथ में ॾेई बीठा आहिनि क्लिफ्टन ते। निकिरी तव्हीं क्लिफ्टन मां गुलशन इकबाल ऐं नाज़िमाबाद कोन था अची सघो। जुरत एतिरी कोन अथव जो क्लिफ्टन पुल टिपी शहर में दाख़िल थियो, उते गीसी करे माफ़ी वठी क्लिफ्टन ते वेठा आहियो। इहा अमुन मार्च कान्हे, इहा बुज़दिली जी मार्च आहे, भाड़ियाइप जी मार्च आहे, शिकस्त जी मार्च आहे। पीपुल्स पार्टी ऐं हुनजी इत्तेहादी MQM ऐं हुनजी इत्तेहादी ॿियनि पार्टियुनि खे वार्न थो कयां। ऐं तव्हांखे ख़बर आहे त अवामी तहरीक ठला वार्निंग्स न ॾींदी आहे। अवामी तहरीक सोचे सम्झी MQM खे ऐं पीपुल्स पार्टी खे ऐं कराची जे दहशतगर्दनि खे वार्निंग थी ॾे त कल्ह तव्हां असांखे बदीन में 2 लाश मोकिले ॾिना आहिनि सिंधियुनि जा। उन खां अॻु में तव्हां दादू हिकिड़ो लाश मोकिलियो हैदराबाद मां, हिकिड़े ड्राइवर, सिंधी ड्राइवर जो, जंहिंखे तव्हां क़तल कयो हैदराबाद में। उर्दू ॻाल्हाईंदड़ असांजा भाउर आहिनि, उन्हनि सां गुज़िरियल 30-40 सालनि में सिंध जे ॻोठाणनि इलाइक़नि में रहंदड़ माण्हुनि जा रिश्ता डेवलप थिया आहिनि।
मोहब्बत जा, भाईपी जा, संगावंदी जा, जेको मेहराबपुर में रहियो पियो आहे, जेको दौलतपुर में रहियल आहे, जेको शाहपुर चाकर में रहियल आहे या कंदकोट में रहियल आहे उर्दू ॻाल्हाईंदड़, उन सां मिटियूं माइटियूं आहिनि, उन सां भाईपी आहे, उन सां गॾु निमाज़ पढ़िजे थी, उन सां गॾु रोज़ा रखजनि था, उन्हनि सां गॾु कारोबार कजे थो, दुकाननि ते शयूं ख़रीद थियनि थियूं, ईद जूं ऐं दावतूं मिलनि थियूं। इवन उन्हनि खे हिंदू भाउर पंहिंजी होली ऐं ॾियारी जूं मिठाइयूं खाराईंदा आहिनि। पर हीउ जेको तरीक़ो तव्हां चूंडियो आहे त चंद गद्दार पीपला वज़ीर उहे तव्हां वटि वॾा ऐलान करे गीसियूं कंदा ऐं तव्हां सिंधियुनि जा लाश मोकिलींदा रहंदव। सिंधियुनि खे दीवार सां लॻाइण जी हिकिड़ी हद आहे। जंहिं ॾींहुं सिंधियुनि फ़ैसिलो कयो त लाश जो जवाबु लाश मिलंदो त पोइ तव्हां लाइ भॼण जी जाइ कोन हूंदी, मथे आसमान हूंदो, पोयां कराची जो समुंड हूंदो। ऐं हिकिड़ो उर्दू चैनल जेको टॉक शोज़ थो कराए कराची जे विरासत ते ऐं सिंध जी विरासत ते, ऐं जॾहिं हुन ते एहतिजाज थिए थो तॾहिं चयो वञे थो त सहाफ़ती हक़ आहे, जमहूरियत जी आज़ादी आहे, फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन आहे, इज़हार जी आज़ादी जो हक़। उन जे करे असीं जंहिं वणे इस टॉपिक ते टॉक शो कयूं। मुंहिंजा दोस्त आहिनि इहे सभु मीडिया जा जर्नलिस्ट, ॿिया दोस्त सहाफ़ी, एंकर पर्सन्स जेके मीडिया जी आज़ादी लाइ ॻाल्हाइनि था। इस्लामाबाद में, कराची में, पिंडी में मुज़ाहिरा था कनि त उन्हनि जी ऑफिसुनि खे न साड़ियो वञे, बंडल न साड़िया वञनि। उन साड़ जे असीम ख़िलाफ़ आहियूं। अवामी तहरीक बि ख़िलाफ़ आहे। मुज़ाहिरा थियणु खपनि, पुरअमन एहतिजाज थियणु खपे, रस्ता ब्लॉक थियणु खपनि, अख़बारनि जो बाइकाट थियणु खपे, उहे अख़बारूं पढ़ण खां इनकार करे सघिजे थो। चैनल्स, केबल ऑपरेटर्स खे चई उहो चैनल ॾिसण खां इनकार करे सघिजे थो। अख़बारनि जी ऑफिसिस ते हमला थियणु खपनि, ऑफिसूं न सहणु खपनि, इहा ॻाल्हि सही आहे। पर जेके ही एंकर्स आहिनि, सुहेल वड़ाइच मुंहिंजे घरां थी वियो आहे, मुंहिंजे घर इंटरव्यू करे वियो आहे एक दिन जियो के साथ में। मुंहिंजे घर में वेही पलीअ साहब असां गॾिजी वेही मानी खाधी आहे। हामिद मीर आहे, कामरान खान आहे, या ॿिया जेके बि आहिनि, काशिफ अब्बासी, जैस्मीन मंज़ूर, महर बुखारी, इफ्तिखार, जेके पाक डॉक्टर दानिश, ये जेके अनीक अहमद एंकर्स आहिनि, उहे एंकर्स चवनि था त असांजी जमहूरी आज़ादी आहे। जंहिं मौज़ू ते ॻाल्हायूं, जेकॾहिं जमहूरी आज़ादी आहे ऐं जेकॾहिं तव्हांखे चैनल्स ते कंहिं मौज़ू ते ॻाल्हाइण जो हक़ आहे, पोइ तव्हांखे दावत थो ॾियां सुहेल वड़ाइच साहब ऐं कामरान खान ऐं हामिद मीर ऐं जियो ऐं ॿियनि चैनल सां लाॻापियल एंकर्स खे त तव्हांजी आज़ादी ऐं ख़ुदि मुख़्तियारी ऐं तव्हांजी गैर जानिबदारी ॾिसण लाइ तव्हांखे दावत थो ॾियां त अचो त हिकिड़ो प्रोग्राम कयो। मूंखे दावत ॾियो, ॿियनि दोस्तनि खे घुरायो, सिंध जे ॿियनि नेशनलिस्टनि खे घुरायो, पलीअ साहब जहिड़े स्कॉलर ऐं पॉलिटिशियन खे घुरायो, कयो न प्रोग्राम। त 1956 खां पोइ लियाकत नेहरू पैक्ट खां पोइ जेके पाकिस्तान में परदेह मां माण्हू आया उहे इलीगल आहिनि, उन्हनि खे लतूं हणी पाकिस्तान मां ॿाहिरि मोकिलियो वञे। हिन ते प्रोग्राम कयो। कयो प्रोग्राम। बाबा तव्हांखे जमहूरी हक़ आहे प्रोग्राम करण जो, कयो प्रोग्राम। बाबा 1956 खां पोइ जेके पाकिस्तान में आया आहिनि उहे इलीगल आहिनि, भले ॿिया अची चवनि कोन्हनि। पोइ जेके उहे आया उहे इलीगल, उन्हनि खे जेके ॿार जेको इलीगल इमिग्रेंट वञी अमेरिका में शादी कंदो उहो इलीगल रहंदो, ऐं शादी करण खां पोइ जेकॾहिं लीगल न थियो, हुन पाण अप्लाई न कयो, आख़िर ताईं इलीगल रहंदो। उन घर में मैक्सिकन या ब्राज़ीलियन जेको ॿार ॼमंदो उहो इलीगल रहंदो, उनखे जेको पोटो ॼमंदो सो इलीगल हूंदो। त जेके माण्हू 1956 खां पोइ आया उहे गैर कानूनी तारकीन वतन आहिनि, उन्हनि जा पुट, उन्हनि जूं धीअरूं, उन्हनि जा पोटा, उन्हनि जा ॾोटा, अचो ऐं जियो वारा दोस्तो अचो मुतालबो कयो त उन्हनि खे जहाज़नि में भरे होॾां वापसि मोकिलियो वञे जितां उहे आया हुआ। इज़हार जी आज़ादी आहे, अचो ॿियो प्रोग्राम कयूं। अचो हामिद मीर साहब, सुहेल वड़ाइच साहब, अचो ॿियो प्रोग्राम कयूं। ॿियो प्रोग्राम कहिड़ो कयूं? ॿियो प्रोग्राम कयूं त ज़िया उल हक़ जे दौर में, उन खां अॻु में अयूब जे दौर में, पर ख़ासि तौर ते ज़िया जे दौर में, MRD जी तहरीक दौरान
मोरे, मेहड़, दादू, लाखाट, खेसाना मोरी, तैयब थईम, पुनो चांडियो, सिंध जा छटा, बदीन, लाड़काना, कंदकोट, दादू, इन्हनि ज़िलनि में इन्हनि रस्तनि ते जिन माण्हुनि क़ुर पाक पे पढ़िया ऐं एहतजाज पे कयूं, उन्हनि ते गोलियूं वसायूं वयूं, जिन गोलियूं वसायूं उन्हनि सभिनी खे या त जीअरे फांसी ॾिजे या उन्हनि जा लाश कढी रस्तनि ते लटकाइजनि। अचो उन ते प्रोग्राम कयो। इज़हार जी आज़ादी है। तव्हीं मुशर्रफ से ॻाल्हाए सघो था, मुशर्रफ से ॻाल्हाए थी न मीडिया, मीडिया ज़रदारी साहब ते बि ॻाल्हाए थी, नवाज़ शरीफ साहब ते बि ॻाल्हाए थी, त मीडिया जी ॻाल्हाए, मीडिया ॻाल्हाए अची त उन्हनि खे फांसी ॾियणु खपनि या न? आउं कोन थो चवां फांसी ॾियो, उहो फ़ैसिलो करे, न, उहो मीडिया चवंदा असांजो कमु कोन्हे, असीं टॉक शो कंदासीं, माण्हुनि जो मौक़िफ़ पेश कंदासीं। अचो मौक़िफ़ पेश कयो। 5-7 माण्हू हितां अचनि, 5-7 अचनि, ज़ियाउल हक़ जा वारिस एजाज़ अलग साहब खे घुरायो, मूंखे विहारियो, ॿियनि दोस्तनि खे विहारियो, अख्तर अब्दुर्रहमान साहब जे पुटनि खे विहारियो, उन्हनि खे टॉक शो कयो। बाबा जेके सिंधी मारियो उन्हनि जो व्यवहार आहे, फांसी ॾियो। भला फांसी न, किसास ऐं दियत में उन्हनि जे वारसनि खे जेके पुनू चांडे ॻोठ में वेठा आहिनि उन्हनि खे मुआवज़ो ॾियो। इन ते प्रोग्राम छो कोन था कयो? टी दावत थो ॾियां, बाबा आज़ादी इज़हार ऐं आज़ादी, फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन। अचो प्रोग्राम कयो जियो ते, सुहेल वड़ाइच साहब करे, हामिद मीर करे प्रोग्राम करे त कराची में जंहिं दहशतगर्द तंज़ीम हेसिताणी हज़ारे माण्हुनि खे क़तल कयो आहे, पाकिस्तान जे हर सूबे, हर ज़िले, हर शहर ऐं हर ॻोठ में लाश मोकिले चुका आहिनि, जिन वटि अरबे खरबे रुपयनि जा हथियार आहिनि, उन तंज़ीम खे गैर कानूनी करार ॾेई उन्हनि जा समूरा हथियार ज़ब्त करे समूरनि लीडरनि खे गिरफ़्तार कयो वञे या न कयो वञे, ते प्रोग्राम कयो। चवंदा आहिनि भरी ॿेड़ीअ में वाणियो गरो, ग़रीब जी ज़ाल सबके जी भाॼाई। प्रोग्राम कंदो सिंधियुनि ते कंदो, कराची जी विरासत ते, इन्हनि इश्यूज़ ते कयो, पोइ चऊं अदा जियो वारा ॿिया सभु दोस्त असांजा भाउरनि गैर जानबदारनि हुननि जे ख़िलाफ़ प्रोग्राम कंदा आहिनि, असांजे ख़िलाफ़ प्रोग्राम कंदा आहिनि। फर्स्ट क्लास, ज़बरदस्त। तंहिंजे करे इहो सिंध जे माण्हुनि जो मुतालबो तव्हां जे ज़रिए आऊं उन्हनि दोस्तनि ताईं पुॼाइणु चाहियां थो, मीडिया खे चई आयो आहियां, तव्हां जे ज़रिए पेश पियो कयां त इज़हार जी आज़ादी सिलेक्टिव आज़ादी न हुअणु खपे। सिलेक्टिव जस्टिस न हूंदो आहे, हिन सां इंसाफ़ कयो, हिन सां न कयो, हिन खे हक़ ॾियो, हिन खे न ॾियो, ईअं न थींदो आहे। हाणे अॼु जेको प्रोग्राम आहे वकालत जे हवाले सां, लॉ जे हवाले सां, अवामी लॉयर्स फोरम जे हवाले सां, आउं दोस्तनि खे चवंदो आहियां हमेशह त कंहिंखे चइजे ड्राइविंग सिख, अब कार हलाइण सिख या फटफटियो, सिंधी में चवनि फटफटियो, फटफटियो हलाइण सिख, त चवंदो मूंखे ड्राइवर थोरी थियणो आहे जो आउं कार सिखां। इहा त बेवकूफ़ी जी ॻाल्हि आहे। या कंहिंखे चइजे चांहि ठाहिणु सिख, चए था मूंखे बोरची थोरी थियणो आहे होटल में जो चांहि सिखां। या चइजे तरण सिख, चए था आउं को मलाह या को मच्छू पकड़ींदड़ ॿेड़ी हलाईंदड़ थोरी आहियां जो मूंखे तरण सेखारियो। बाबा तरण जो ॿेड़ी हलाए मच्छी पकड़ण सां वाइदो वास्तो कोन्हे। तरण ईअं बि सिखबो आहे पंहिंजे तहफ़ुज़ लाइ। चांहि इन लाइ बि ठाहिबी आहे त पंहिंजे घर में ठाहे सघिजे, बोरची थियण लाइ कोन सिखबी आहे। ऐं ड्राइविंग इन लाइ बि कबी आहे त पंहिंजी गाॾी हलाइजे, ॿिए वटि ड्राइवर बीहण लाइ कोन सिखबी आहे। ऐं कंहिंखे बंदूक हलाइण लाइ चइजे त मूंखे चौकीदार कोन थियणो आहे, बंदूक पंहिंजे तहफ़ुज़ लाइ बि सिखबी आहे, रुगो चौकीदार जी नौकिरी लाइ कोन कबी आहे। त वकालत रुगो इन करे कोन सिखबी आहे त आउं त प्राइमरी टीचर आहियां, इंजीनियर आहियां या डॉक्टर आहियां, मुंहिंजो वकालत में छा वञे, मूंखे कहिड़ा केस लाइ पैसा कमाइणा। न, तव्हांजे पंहिंजे तहफ़ुज़ लाइ, तव्हांजे ॿारनि जे तहफ़ुज़ लाइ, तव्हांजे घर घाट, तव्हांजे पाड़े, तव्हांजे शहर, तव्हांजे क़ौम ऐं वतन जे तहफ़ुज़ लाइ ज़रूरी आहे त तव्हांखे वकालत अचणु खपे।